कुमार नहीं देवो ही धायनवा अगे हमें ही कुमार अभी देवो ही में धायनवा अगे करिए भातार पछौड़ी करो के ते घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घुमनवा छौड़ी करो ही घुमनवा अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छुटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अब करिए भातार पछौड़ी करो ही घुमनवा अगे पहिले नहीं जाना लिया तोहर चलिया चलनवा अगे पहिले नहीं जाना लिया छौड़ी ऐसन हौ चलनवा अगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे टूपा मरद पर छौड़ी करो ही घुमनवा और पीर सब पीरिया याद में तोहर गावो कई गनवा आस से कई गनवा अगे हर जतवे मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करिए भातार पर छौड़ी करो ही घुमनवा अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया करो ही छिया छिया करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे बारे बदया ढोलिया में जलावो हकी दिया बाहरे बदया ढोलिया में जलावो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे केकरा से तो सेटिंग करही कंचिलिया दिया केकरा से तो सेटिंग करही कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया आगे भतरा वाला सामान
नैहर में करो हिचिया छिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो हिचिया छिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सोया वाला सामानवा नैहर में करो हिचिया छिया अगे भतारा वाला सामानवा नैहर में करो हिचिया छिया यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चोरी छौड़ी कहते बड़ैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता पातर बलंगा पान के पतई जैसे जी पातर बलंगा पान के पतई जैसे अभी बड़ो है जनवा
पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया रे लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जइए कैसे पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे अभी पढ़ो है सजना गवना जइए कैसे
यादव पिया पीरिन सपीरिया रे लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे